संत महात्मा आताणी ओर नामेर अन्नदान करेवाळ छ, अन्न ग्रहण करताणी वो बापूरो नसाब वेवाळो छ करताणी आज ये आपणे उमरी नगरीर माई साधु संत आताणी आज ये मंडपेर माई बेटे वेरे छ। अन हमार गुरुवर्य, हमारा मोटो भाई हरिभक्त परायण प्रल्हादगिरी महाराज येनेर पाव दर्शन लेतो म मार छोटे से भजन रूपी सेवाना शुरुआत करू छू। जगदंबे मातोश्री की, जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। गुरुदेव बद्रीनाथ गिरी महाराज की जय। गुरुदेव प्रल्हाद गिरी महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की। संत महात्मा के भिया र की जरी बाप मोटो विय पण याडीन बलाव जर का याडीनो मान पेलो छ। जरी दमडीर याडी विय पण वो किमती वान छ। कारण वो याडीन आपण छोटे से भजनेर माई बलावान आपणेर मळी जे सेवान सुरुवात करा। बलाव सगुणा। चराचरेम वास करेवाळ याडी छ, जे रोमे रोमेम वास करेवाळ याडी छ, जेर आदि बी छेनी, अंत बी छेनी, अन ओर सुरुवात बी छेनी, तो ओर प्रारंभ बी छेनी। का भिया र, याडी बापेन कोई मोजे कोनी र। आजे लगू अनेको शास्त्रज्ञ वेन चले गेर, अनेको तत्वज्ञान करन चले गेर, पण याडी बापे पाई कुणसी शास्त्रज्ञान निदान लगान कोनी गेर। हर रोगेर निदान मळ जाय र, हर बेमारीर औषधी मळ जाय र। पण याडी बाप चल जाय तो पुन्हा मळेवाळ छेनी र। करन तो साधु संत केर। स्वामी तिन्ही जगाचा आई बापा विना भिकारी. मनक्यार मनेर नाही जर ठाणी दो तो सात समुद्रेन मोज जाव र। हा, जावच। आकाश पाताळेन मोजन लियाव र। जावच महाराज। पण याडीन बापेन मोजेस काई? हा, कोई मोजे कोनी। ओर अंत लिदेच काई? कोनी लिदे। हा? हा। लिदे कोनी। हा। अन ओर महिमा जाणेवाळो कोण? कोई? भगवान परमात्मा। वा, वा। जेन तिन्ही तालेर माई पेलो मान मळोच, पेलो मान। गणपती रे। सोबते मळिया शारदा न सती। तारो गुण गारो। गणपती रुडिया जो हमारे भजने माई भगवंता, हे दीनदयाळा, हमार नौका तार भरोसे तरेवाळ छ र। साधु संत के, जुरी राजा बीच समुद्रे माईती हात पसरायो अन मोतीवाळेन भीक मांगो की मोतीवाळा कला, सात समुंदर म लार छेनी सासी, तार सरीको देव भी म कती देखो कोनी र। वा, वा, वा। हा? हा। पोथी पुराण ग्रंथेर माई उल्लेख छ र। अच्छा, अच्छा, वा। संत महात्मा के की जे सेन छेंडी देवाळो, हा, सेन प्रकाशित करेवाळो, करेवाळो। अंधारे माई दिवो लगायवाळो, वा, वा, वा। असो मोतीवाळेर साक्षात दर्शन वे मेलो तर वनर। वा, वा। पण भाटान पूजन काई करू कला? हा, काई करायचं बा? अरे जीवते देवेन हाक मारो, जीवते देवेन हाक। हा, वो भगवान परमात्मान भी थोड़ा से भजन रूपी सेवा माई हाक मारू लागच। वा, वा। का मान रच शरीर। हा। अध्यक्ष सभाई। हाई, हाई नी। कार्य निभेनी। हा, निभेनी, निभेनी मान। नायक तो आवगो। हा। डायस साणे लोक भी आवगे र। आवगे, आवगे। पण अध्यक्ष नियुक्ती करू लागच। हा, करे शिवाय जमेनी मान। जमच काई रे, हा? हा। करतानी वो भगवान परमात्मान अरदास करे, अरदास। 40 अवतार सेवलिया। ये दुनिया वेगी बेजार रे, 40 अवतार सेवलिया। 40 अवतार सेवलिया। वा, वा, वा। दुनिया वेगी बेजार रे। हा, वा। कनावची। हा। तीन दन मोजरे साहेब, तीन दन तो दन निकळरो कोनी बाबालाल। हा, दन निकळन तयारच छे महाराज। कॅलेंडर देख देखन थक गे रे। हा, आंकी फुटगी हमारी। हा? हा, वा। अरे लटा पाके का आंकी कोनी फुटी बाबा। लटाई पाके, आंकी लटा पाके रे। नानक्याती मोठे वेगे, मशान फुटी माई एक पग चलगोच बाबालाल। हा। तार कना दर्शन वियर। वच, वच। कारण साधु संत केर। हा। 40 अवतार। कारण हमार मोतीवाळेरे भजन रूपी सेवा पै चालू विषय पै संजय भाऊ संतोष चव्हाण। संतोष चव्हाण। जोगलदरी। राहणार हल्ली मुकाम जोगलदरी। ये भाऊ सामुती हमार मंडळीन 21 रुपयार पारितोषिक आयाच, धन्यवाद।